रही नाए सचाई साफ़त में बस सवन में को सचो आ। रही नाए सचाई साफ़त में बस सवन में को सचो आ। वया घणा विकामी वरेरन वट वञी को बाकी बचो आ। जिनके खिलाफ कई कालम तुंहिंजा अखबारन में रोज़ छपंदा हुया। जिनके खिलाफ कई कालम तुंहिंजा अखबारन में रोज़ छपंदा हुया। जे तंहिंसां गॾु तुंहिंजी सेल्फी ॾिठमि, तुंहिंजे मुंहं ते लॻल एल्फी ॾिठमि थी पक मूंखे मिलियो माल अथई तो कयो मूं पंहिंजो अच्छो आ। रही नाए सचाई साफ़त में बस सवन में को सचो आ। वया घणा विकामी वरेरन वट वञी को बाकी बचो आ। ग़रीबन जा वञनि घर सड़ी साफ़ ही सची ख़बर न हलाइनि था। ग़रीबन जा वञनि घर सड़ी साफ़ ही सची ख़बर न हलाइनि था। एमे इन्हनि जी खंघ के भी ब्रेकिज़ न्यूज़ बणाइनि था। चमचा खोरियूं करे अड़ियूं पंहिंजो पाण खे पाण वड़ाइनि था। अड़े तुंहिंजे शहर में केॾा कहर पिया थियनि, को कालम न तुंहिंजो छपियो आ की पक मूंखे मिलियो माल अथई तो कयो मूं पंहिंजो अच्छो आ। रही नाए सचाई साफ़त में बस सवन में को सचो आ। भया घणा विकामी वरेरन वटि वञी को बाकी बचो आ। तोखे सच जो आए हलफ ॾिनल पोइ बि कलम खणी थो कूड़ लिखी। तोखे सच जो आए हलफ ॾिनल पोइ बि कलम खणी थो कूड़ लिखी। तूं राति खे थो ॾींहुं लिखी, तूं माक खे थो मींहुं लिखी। चइबो माल मिलियो अथई गंज माशूक तरे गिदड़ खे थो शींहुं लिखी। चइबो माल मिलियो अथई गंज माशूक तरे गिदड़ खे थो शींहुं लिखी। अॻे तव्हां ॾाढो अबरो तूं माशरान बुत बि तुंहिंजो मतो आ थी पक मूंखे मिलियो माल अथई तो कयो मूं पंहिंजो अच्छो आ। रही नाए सचाई साफ़त में बस सवन में को सचो आ। वया घणा विकामी वरेरन वटि वञी को बाकी बचो आ। वाह वाह साईं वाह।